कोरबा शहर के कोसाबाड़ी स्थित एक घर म तब अफरा-तफरी के माहौल बन गइस, जब घर के सदस्य मन रूम म लगे एसी म सांप ल घुसे देखिन। सांप ल देखत ही परिवार के मुखिया के होश उड़ गइस अउ उंखर द्वारा बिना कोनो देरी के एकर सूचना आरसीआरएस संस्था ल दिए गइस, जेकर बाद सांप के रेस्क्यू करे गइस। रेस्क्यू टीम ह एसी ले एक 4 फीट लंबा धामन सांप ल निकालिस। ये सांप ह कोनो भी तरह के विष नइ रहय। ये सांप अक्सर घर म मुसवा खाए बर घुसर जाथे। स्नैक कैचर अविनाश यादव के द्वारा सांप ल सुरक्षा के साथ एसी ले बाहर निकाल के रेस्क्यू करे गइस। घर के मुखिया ह बताइस के एसी ले अजीब तरह के आवाज आए के बाद जब ओमन एसी ल देखिन, तब ओमन ये बात ल पता चलिस के ओकर अंदर सांप मौजूद हे। शहर म लूटपाट